समदिरकुन जय सेवा, नना मंगम विषमराव, जंगुबाई ఛానల్. जंगुबाई दीक्षा 21 रोजुकुन, 20 तारीखु नेटी सोयंगूड़ा शक्ति बाबाना टीकाना तगे गुड़हत्नूर मंडल तगा दीक्षा काकन दोहल मनंता। तप्पकुंडा समदिरे वाटवलिर नाडी शक्ति बाबाना टीकाना तगा सोयंगूड़ा तगा नाडी वासी समदिरे दीक्षा वाटन इंजरे, काकन दोहन इंजरे, काकन गुरु किशन महाराज अने दीक्षा पीठाधिपति कुमरा भगवंतराव पटेल अनि गण संस्थान अध्यक्षुलु अत्रम रघुनाथ संदेश सीसेर मंतेर की नाडी तप्पकुंडा गोंडवानातुर, नारनाटनूर, पाटलाल, देवरी, महाजन अनि रैत समदिरे अनि सरपंच, MPTC, ZPTC, MLA, MP समदिरे वासी कटोडलीर गिरे समदिरे वासी इगे हाजरासी दीक्षा वाटन इंजरे कोरेंजन मंता।